आज के एक और गाना आगल बाटे बड़ी कमाल का धूम मचाए वाला गाना का नाम बाटे लांगा में परफ्यूम। हाँ भैया, लांगा में परफ्यूम नाम का गाना आगल बाटे शिल्पी राज और ब्रिजेश बिरजू भैया गईले बाटे। ब्रिजेश बिरजू रवा लोग के बता दी कि नया कलाकार उभरत कलाकार में भैया पवन सिंह नियर उनका आवाज बाटे। रवा लोग बता दी कि लहंगा में परफ्यूम जो गाना लिखले हुआ वो लिखले हुआ आशीष तिवारी और ब्रिजेश दोनों मिल के भैया, और म्यूजिक दिले हुआ विक्की वॉक्स। हाँ हो भैया, रवा लोग के बता दी कि मार्स मेलोडी नाम से चैनल से आल बाटे। वो चैनल ज़्यादा फेमस तो नहीं के भैया, अब तो पवन भैया खेसारी भैया के सभी सपोर्ट करेला। अब नए कलाकार के तो सपोर्ट करे की पड़ी ना, अगर भोजपुरी भाषा में आगे बढ़ाए के इंटरनेशनल भाषा बनावे के बाटे। तो रवा लोग के बता दी कि गाना बड़ी कमाल के बाटे। गाना बाटे लहंगा में परफ्यूम। रवा लोग गाना कहानी बता दी, गाना कहानी ही बाटे कि गाना में का होला कि एगो लड़किया जो रहेले वो कहले कि तू बार बार आके हमके छुएला, हमार आगे पीछे घूमेला और एकदम हमके छेड़ेला। तो कहे खातिर तो कहले कि लहंगा में परफ्यूम लगावे लू जब हमके खींचेला तो अपन तरफ। तो भैया गाना थोड़ी सा अश्लील कम बाटे, लेकिन गाना बड़ा सुनने में मजा आई रहा लोग के। जाएंगे देखेंगे सुनेंगे लहंगा में परफ्यूम। ये गाना आ रहा है भैया हिंदी में चुन्नी में। क्या भैया चुन्नी में परफ्यूम लगावे चुन्नी में। तो भैया रवा लोग के बता परफ्यूम चुन्नी में लगा था कि जो परफ्यूम लगा था लहंगा में लगा था। हाँ भैया, मतलब लहंगा में लगा था बदबू आवत होगी, तब बदबू को दूर करे खातिर चुन्नी में एकदम परफ्यूम लगाओ याद बाटे। मतलब हाँ हो भैया, ब्रिजेश भैया लगा था अतु सुंगिया अतु का नाम माथु का लहंगा का अंदर। तरह लोग दाइने देखेंगे कैसन मजेदार सॉन्ग बाटे। और शिल्पी राज के आवाज में बाटे, तो शिल्पी राज के तो आवाज रहुआ के पते बाटे कि कितना फेमस बाटे, और उनका आवाज के तो दिल के मोह ले जाके देखिए भैया। और हमारे के चैनल के सब्सक्राइब करेंगे, कहा कि कुल लेटेस्ट भोजपुरी का न्यूज़ रवा लोग की भोजपुरी में मिली। और तो और भोजपुरी के इंटरनेशनल भाषा बनावे के भैया, कहा कि कुल न्यूज़ भैया हिंदी में सुने के, भोजपुरी में भी सुने के अपन न्यूज़। सब्सक्राइब करके चैनल के अपन ख्याल रखिए जा। तब तक खाती भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।